कहत रहे हमर दांत टूटल बा त एगो हमर भाई बन सुमी तू खा गइल बड़ के दांत खाला एक मांगत हम कहमी गाड़े खाती हां तो ई राहुल भैया उठा के दे दहन तो उ खा गवन कि ई खा गवन अब इतना हमरा मालूम नहीं के लेकिन हमर दांत कोई खइले बा इतना हमरा कंफर्म मालूम बा भाई हमार ये बड़ा चलता मतलब बिहार पुलिस चाहे बहुत तरह के वैकेंसी आइल बा और हाई जंप के वो सिखावल जाता तो सब हाई जंप सीखी तो सावधानी पूर्वक सीखी काहे कि एगो हमार है भाई बनन ई हाई जंप करत रहन त हाई जंप करते में इनका दांत टूट गइल बाटे देख सकत है दांत टूट गइल बा तो सब जब भी हाई जंप करी तो ठीक से करी काहे कि शरीर के भी नुकसान पहुंची और सीखी आगे तब फाने की कोशिश करी सीखल ना ए तो फान गवन एगो वरी तोड़े हंसी वाला बात बा ई कहत रहे हमर दांत टूटल बा त एगो हमर भाई बन सुमी तू खा गइल बड़ के दांत खाला एक मांगत हम कहमी गाड़े खाती हां तो ई राहुल भैया उठा के दे दहन तो उ खा गवन कि ई खा गवन अब इतना हमरा मालूम नहीं के लेकिन हमर दांत कोई खइले बा इतना हमरा कंफर्म मालूम बा कि हमर दांत के ई मतलब सोचो कि दांत हमर टूट गइल बा त हम गाड़े जमीन में लेके हमर जाम जाई तो लेकिन हमरा बाद में 1 घंटा के बाद मालूम चलू है कि 2 आमदी में से 1 आमदी कोई खा गइल की खइले बा अब इतना कंफर्म नहीं के लेकिन राहुल भी हमरा संगे रहुअन आ उ रहुअन त एगो हउ विजय रहुए तो अब पता ना उ तो भाग वो दिन से लौकल नहीं के लेकिन हमार दांत जन बा दोनों आमदी में से इलो 1 आमदी के खइले कहे के जात नहीं कि पूछत नहीं कि हम कि फेन भी हाई जंप करियन कि ना अब हाई जंप करबे कि ना तू कोशिश कइल जाई करल जाई लेकिन कुछ हमरो गलती रहुए का गलती रे बता जोश में आके फान गई 5 फीट ना फाने के चाहिए रुक हां किकरा के देख के फोन बतू हम राहुल भैया के देख के फनवी 5 फीट फनुअन तो 4 फीट फनवी तो सक्सेस हो गए और ओकरा बाद हम सोचू कि 5 फीट हमू तनी फाना तनी आ काहे ना फान जाए फनुवी आ तिलेका भौए की छाती से लाग के पाइप आगे गिर गए आ ओकरा बाद हई हमर मुंह जब गिर गए तो दांत हमरा टूट गए तो हमरा ना बुझौए तो सुमित भी आवन उठावन तिले राहुल भी ले लवन दांत आ पता ना इलो हमर दांत खा गइल बालो अब हम डॉक्टर साहब लग गइनी है मिलनी है तो डॉक्टर साहब कहलन कि एकरा के एक्सरे करावो ओकरा बाद ई नापी ले बनाए दांतवा जन टूटल बा जन देखे के मांगत रहूं तब ई हमरा मालूम कम ही तो हमरा लागत कि ई लो दांतवा हमर खा गई ना ई बतावा कि तू का बताए के चाहत रहे कि अब के फानो तो केतरे फानो तने बताओ के उ फानो तो अपना शरीर के तन ध्यान दे बहुत अच्छा बात करो बहुत अच्छा तनी ध्यान देओ कि कहीं पर पोलो रखल बा कौन पाइप हवे कौन तरीका से फाने के बावे आके जोश जोश में न फान जाओ ना तो नुकसान हो जाई शरीर एक और बात पूछे के चाहत नहीं तारा अभिनयो संभव बाटे कि ई बेरा के समय में केहू दांत खा जाई हमरा तो संभव नहीं खे लेकिन इनका लोग के तरीका से हमरा बुझाता कि लो दांत हमर खा बेरा के समय में केहू काई पा